महिला अउ बाल विकास विभाग के समीक्षा बैठक म मुख्यमंत्री ह किहिन कि आंगनबाड़ी के सहयोग से प्रदेश म कुपोषण के बीमारी ला हमेशा बर दूर करना जरूरी हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह महिला और बाल विकास मंत्री श्रीमती लक्ष्मी राजवाड़े के साथ में आज मंत्रालय में महिला और बाल विकास विभाग के कार्य के विस्तार से समीक्षा करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि अभी सबसे पहले जरूरी काम छत्तीसगढ़ में आंगनबाड़ी के माध्यम से कुपोषण ला दूर करना हे। उनकर कहना रहिसे कि ग्रामीण क्षेत्र में जो भी शिशुवती माता या लइका कुपोषण के शिकार हे, ओकर विशेष रूप से सूची बनाया जाए और वजन तिहार के माध्यम से ओमन के नियमित रूप से वजन कराए के साथे साथ ओमन ला प्रोटीन युक्त रेडी टू ईट आहार के वितरण करे जाए। मुख्यमंत्री ह किहिन कि यदि कुपोषण के लड़ाई ला छत्तीसगढ़ जीत जाथे, तो यह दिन म ग्रामीण विकास के दूसर योजना ऊपर भी आत्मविश्वास के साथ में काम करना सरल हो जाही। ये मौका म महिला और बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह किहिन कि एकीकृत बाल विकास योजना ला धरातल में लागू करे बर आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका और मितानिन मन के विशेष रूप से भूमिका रही। एकर सेती ओही मन के माध्यम से महिला बाल विकास विभाग के हर योजना ला लागू करना हे, जेमा महतारी वंदन योजना, मातृ वंदना, रेडी टू ईट, नोनी सुरक्षा योजना, सुचिता योजना और बाल संदर्भ योजना शामिल हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।